माई से कहले बा कि हे महतारी तू तो सबके नैया के पार करेलू माँ। आसना तुर विश्वास बा महतारी, लेकिन अंतरा में भक्त कहले का दास मन लेके अइली दुअरिया। फेर देव माई अपन लाल के नजरिया। ए बाबू कि दूसरी बंद में भक्त माई से कहले के हे महतारी बहुत बहुत जने के माई तू लाज बचैलू, सबके राह देखैलू हे महतारी। आज आसना विश्वास बा महतारी हमारो लाज बचा ले ये भैया के बीच में। कि संवरू अर लोरी का लजिया बचावा ले। बचावालू संवरू लोरी का लजिया बचावालू समरा में आला उदल के जितैलू। हंस के सवारिया हंस के सवारिया तेरा बीड़ा के तारा मोरी माई हो तेरा ममता दुला। ए माई तू देश के माई हो, पैसा ले पूरे देश के माई हो माई, पूरे संसार के माई हो। आदरणीय श्रीमान हमारे पिता के समान जवाहरलाल यादव ग्राम पिरिस के धरती से 101 रुपए के पुरस्कार बाबूजी के चरणों पर लगी नमन बा, आशीर्वाद के कंछा बा। लेकिन भक्त माई से कहले का कहले कि रण चंडी सेहरा वाली तो हई कहैलू। अपने तू गवैलू। भगती भजन भाव हे माई
ममता दुलार भक्ति भजन भाव माई तोहरा दरबार होला कि भक्त रात दिन एक कह दिले ने महतारी की तोहरा सेवा में तोहरा पूजा में लेकिन लास्ट लाइन में बतावल गइल बा गुरु घराने का परिचय कि रउआ इ कौने बगिया का इ फूल खिलल हरे माई तो लास्ट में बताइए इसका तो राजा राम गुरु गइलन स्वर्ग नगरिया विश्वनाथ या छे लाल की छे फूलवरी